बॉलीवुड जे किंग ख़ान शाहरुख़ ख़ान जी धीअ अदाकारा सुहाना ख़ान ख़ूबसूरती जे गैर हक़ीक़ी मयार ते ॻाल्हाइण ते तनक़ीद जो शिकार थी वई आहे सुहाना ख़ान जी गणप नए नसुल जी मक़बूल स्टार किड्स में थिए थी सुहाना ख़ान पंहिंजे पीउ शाहरुख़ ख़ान जे नक्श क़दम ते हलंदे हिकु सीरीज़ में कमु करे चुकी आहे जॾहिं त पंहिंजे ईंदड़ नए प्रोजेक्ट आर्चीज़ लाइ तयारु आहे फिल्म में कमु करण समेत सुहाना ख़ान केतिरनि ई ब्यूटी ब्रांड्स जी एम्बेसेडर बि आहे सुहाना ख़ान ताज़ो मुआशिरे में ख़ूबसूरती जे गैर हक़ीक़त पसंदि आणे मयार बाबति पंहिंजे ख़्यालनि जो जंहिं ते ख़ेसि इंटरनेट वापेदारनि तनक़ीद जो निशानो बणायो आहे सुहाना ख़ान जे इन बयान ते तब्सुरु कंदे भारतीय सोशल मीडिया वापेदारनि इन बयान खे ठगी करार ॾिनो आहे वा वापेदारनि चयो आहे वा त लाइ कास्मेटिक सर्जरी ऐं ज़ाली दवाउनि जो सहारो वठंदड़ सुहाना ख़ान इन मौज़ूअ ते ॻाल्हाइण जो हक़ु रखे थी सुहाना ख़ान हिकु ब्यूटी ब्रांड जी लांचिंग तक़रीब में शिरकत कई जंहिंमें हू ऐं अदाकारा करीना कपूर जरंद क्यारा आडवाणी बि एम्बेसेडर आहिनि तक़रीब दौरान सुहाना ख़ान जो अर्जुन कपूर सां मुआशिरे में लागू ख़ूबसूरती जे गैर हक़ीक़ी मयार ते ॻाल्हाईंदे चवण हो त असांजे नसुल जो ख़्यालु आहे त ज़ाहिरी शिकिली सभु कुझु आहे अञा लाइ मुआरे में ख़ूबसूरती बाबति केतिरा ई गैर हक़ीक़ी मयार ऐं ट्रेंड्स सेट थी चुका आहिनि मूंखे ईअं लॻंदो आहे त असांखे इन्हनि पैमाननि खे तोड़नो पवंदो ऐं इन्हनि जी हौसला अफ़ज़ाई खां पासो करणो पवंदो वापेदारनि इहो ॿुधी चयो त सुहाना ख़ान पंहिंजी खल अची कराइण लाइ ब्यूटी ट्रीटमेंट्स जो सहारो वरितो आहे हू अहिड़ो बयानु नथी ॾेई सघे